रो तोरा ऐसे में लगवा धरा दूं बुझली तो ये 103 ये तू हमरा गरियाबे वाला के मौगा ग्रुप के लीडर के गरियाबे वाला तू के गे हमरो भोरे से गरियाबे आप बहुते भेगलो आप न छोड़बू रोक तू ये बेटा मरताऊ ये साई मरताऊ ये चूल्हे में जरना न जुड़ताऊ ये तोर छिपा फूटताऊ ये तसला में के पानी जरा घर में आग धर दो तोरा छपरी में आगी धर तोर भैंसी मारतो ये तोर पठरू भागताऊ ये छुचिया के तोरा तसला में हई देबो ये तोरा कराई में हई देबो ये तोरा हंडी में हई देबो ये तोरा करछुल में मुई देबो ये 103 हमर गे तू हमरा से पंगा ले ए शिबा मोबाइल से पानी वाला जूता मोबाइल से नी मोबाइल रे त ये भांडा मोबाइल गे टमाटर मोबाइल गे करैला मोबाइल गे कोबी मोबाइल गे सालगा मोबाइल गे तोरा बियाह में नाश्ता घाट जाताऊ गे तोरा भात गिलो लताऊ गे बरतिया में मार हो जाताऊ गे सोमवार पर लड़की सब न चढ़ताऊ गे तोरा गोर लगाई में खौआ न पड़ताऊ गे तोरा ससुर दही खा के मर जाताऊ गे छिछियाही गे मंगजरौनी गे बाजार खसताऊ लकड़ा धरताऊ कोरी फुटताऊ ढील फरताऊ ढील के दवाई न मिलताऊ तोरा घर में उरी से फरताऊ तोर भैंसी गोबर हाकताऊ तोरा बाड़ी दोसर के